हैप्पी न्यू ईयर। हैप्पी न्यू ईयर सासू माँ। हैप्पी न्यू ईयर, हैप्पी न्यू ईयर। ए जी आज रउआ का खाएम? नया साल ह। अरे का बनैले बारू? अरे पहले बताई ना कि का खाएम। अरे काहे बबुआ के परेशान कइले बाड़ू? जौन बनैले बाड़ू तौन ले आवा, उहे न बबुआ खाई। अच्छा मम्मी जी रउआ बताई कि रउआ का खाए। जौन चीज बबुआ खातिर बनैले बाड़ू उहे चीज ले आवा, हमू खाई। हम का हाथी घोड़ा खाई में? हाँ त का बनैले बारू? कुछ ना। तो पूछत काहे के बारू कुछ नहीं बनैले तो? हम ए से पूछत रहनी हा कि रउआ लोगन जौन खाएम लो तौन बना लेम लो आ हमरो खातिर बना देम लो कि आज नया साल ह। आज के दिने खाना बनाएम तब नु सालों भर रउआ खाना बनाएम। हम चलनी सूते काहे कि सालों भर नु आराम करे के मिली। आज के दिने सूत लेम त बाय। बाप रे बाप, ये ना जिए थी।